আশা আশা কথা কবি আশা আশা কথা কবি চুমিয়া থাকবি না হলে এই কাটার মার খাবি যা কবি আশা কথা জঙ্গল পাইলি না জঙ্গলের মধ্যে নিয়ে যাই হেলি না কি করো নাই আমি ওইখান থেকে যাইতেছি ও ডাক দিল আমি ওই ডাক থেকে দাঁড়াইছি আড়া হতাঙ্গু কালিন ছাড়ালি স্কুল চালাই করে তাঙ্গু স্কুলের ওখানে অপেক্ষা করছস বলে ওরা কইতেছে এখন ওইখান থেকে কথা করি না মিছা কথা কমু কে ও তো কইতেছে মিছা কথা কমু আরানি পে কুলিয়া ইন জতই লেট পে কুলিয়া হাড়ে তাঙ্গু কালিন রে আর হিজুন को हाले सेकंड ले देना 5 मिनिट रे गाल मराव कते बेंच जमार कना तबे আর তেঙ্গুই না আর কত ইদা মা को टेका कुली कोड़ कोड़ा बांग मिलो हमक ना कुलिया कोड़ कोड़ा बांग मिलो हमक ना इ नो साला न कोई मारा दा इंदो अच्छा चे चुपे तला भेड़ तन तड़ू कान थाना नोय धोआ को भटार कना नो तो भटारन कना भटाय चला कना भटाय कमी आ रही जो आया ओड़ा बनाते और आम दो चे चुपे भेड़ तन तड़ू कना कमी ता भगा अरे का कोई छोटा चुरड़ का तम बक्का उना को बच का तम बड़ा कना आम द मिस्त्री कमी भगावना सिकाय ना इ कमी कान से भटार इन को तो हमको तुला तो ओना के चिरा में हमको ओना के कमी तम चिकमी हां तला भेड़ उता बड़ा में पड़ा तुलो हां हेलो अलम थी ए मसे अलम थी तला भेड़ रे पड़ा तुलो उता बड़ा ओना एड़ा कामी हमको को स्कूल रे को पेची दा अलम थी हां बोल थी या माने कॉलोनी को डबो चबार के तन को एड़ कुड़ी ताले कोड़ा मुसलो तुरो मी दिन हो को कते बले रोड दड़ी कना मुसलो चेतन रे पावर जतो पे जम चबाड़े तले आलिया हां ओय छोर तू इना लिखे तिनो के और घेरा बेसी उठছে হ্যাঁ আমি গরু বগলা আইছিলাম গরু বগলা তুই গরু বগলা আমরা তো গরুর বগলা আইছস তো বাল এর অনু কি করতেছস এর অনু কি করতেছিলি বাল ও আমার ডাক দিছিল দিকে আইছিলাম আমি কে ডাক দিব মেন গুরু দা এই যে